स्याणी, एक बात तो सै, भगवान नै अपणी बढ़िया सुण ली, छोरा सुथरी नौकरी लाग ग्या, मेरी तो सारी टेंशन खत्म होगी। टेंशन खत्म होगी? इबे टेंशन खत्म ना होई सै, बढ़िया छोरी देख के अर छोरे का ब्याह कर दे। अरे ब्याह तो कराएंगे, या किसी बात करण लाग रही सै? अरे ब्याह के हो जाएगा, सुथरी सी छोरी देखांगे, एकदम कति सुशील, घर गृहस्थी आली, समझ गई? अरे म्हारा छोरा 21 सै तो 25 छोरी देखणी पड़ेगी। 25 नै तो रहण दे, एक दो नै कहवेगा जिबे तो रिश्ता बणेगा, घरां बैठे बैठे ब्याह ना होवे। अरे के कहण लाग रही है तू? 25 छोरी नहीं, मैं न्यू कहूं था छोरे तै सुथरी छोरी। के मैं कहण लाग जा। अरे तू के मान रही मन्नै? जिस दिन छोरे की नौकरी की चिट्ठी आई थी, मैं तो उस दिन तै देखा भाली शुरू कर दी थी। पांच चार बालकां नै तो मैं देख भी आया। अच्छा, मन्नै भी न्यू ए बताई। ले, इसमें के बताणी है? अरे किते कोई फाइनल बात हो जाएगी जब तन्नै बता दूं मैं। फाइनल ना होई, जिबे मेरे ती बताई कोनी। अरे तो तेरे बिना क्यूकर फाइनल हो जाएगी? अच्छा ठीक सै, ये चाह नशीली ना करे, पी ले। चाह तो ले पीवां हैं। सुण, खेत कानी गेड़ा मारया था के? अरे ठीक है, कड़े का वो ब्याह के चक्कर में खेत नै भूल गया। चाह पी के एक बार खेत में गेड़ा मार के आऊंगा जरूर। गेड़ा मारण तै किमे ना होवे, खाद ले जियो अर गेहूं में खाद बगा आइयो, पाणी आ रह्या सै, पाणी फिर जाएगा तो किमे हाथ में काटण जोगी हो जाएंगी वे। हाँ, ठीक तो है, रह जाएंगी। ठीक है, ले जाऊंगा, खाद भी ले जाऊंगा और उनमें पानी भी दे आऊंगा। ठीक सै, मैं डांगरां नै नीरूं सूं। हाँ, जा एक बार। पाणी प्या आऊंगी और खूंटे बदल आऊंगी। हाँ, ठीक सै। और ताऊ, तबीयत पाणी ठीक सै? बच रहे हो जाड्डा तै? हाँ, तबीयत पाणी ठीक रह सै बेटा। चलो, और फसल बाड़ी ठीक सै? अब बस परमात्मा की मेहर सै, जिसा दे दे सै, अपणा उसा खा ल्यां। चलो, बढ़िया है ताऊ, यो भी। अच्छा, न्यू बता, तेरा एक काम जिम्मा लाया था। ताऊ, उसे काम खातर तो आया हूँ मैं। हाँ, अच्छा। और? उसे काम आया है? हाँ। तो भाई, फिर दिखा ना किसे सुथरे से बालक की फोटो दिखा। फोटो के, मैं सारा बायोडाटा लेके आ रहा हूँ छोरी का। अच्छा। बहुत संस्कारी छोरी है। हाँ। और ये देखो जी, ये बालक सै देखो। ओहो, बालक तो बहुत सुथरे भाई। हैं? सारा घर का काम कर ले है, डांगरां का काम कर ले है, खेत क्यार का सारा संभाल ले है। बस एक बात और भी सै, सुथरी तो देखी जा, पर बालक में संस्कार होणे बहुत जरूरी सै। वा बता तू मन्नै। ताऊ, संस्कार वाली बात तो न्यू है कि जिसी बहू तमने चाहिए थी ना, जमा न्यू की न्यू है। और गलत बालक होवे तो फिर मैं क्यां नै पैर ठा के आता। और अपणा छोरा भी ठीक लाग रह्या है। फिर ताऊ एक दिक्कत आवे थोड़ी सी। वा के भाई? गरीब परिवार है और उन कने लेण देण ने कुछ कोनी। अरे तू किसी बात कर रहा है? तो भाई लेण देण ना सै तो क्यां खातर आया उरे? कोई मंगता भिखारी टोह ले रे। अरे तू पागल हो रही सै के? मैं क्यों पागल हो रही सूं? वो बदलू क्यां का देख, 11 लाख तो टीका में आए सै और एक गाड़ी दे के गए सै और सारे घर की टूम दे के गए सै। तेरा दिमाग खराब सै, हैं? खामखा पड़ोसियां में न्यू देखण लाग रही। अरे न्यू किसे किसे के घर के नै लखाया तो काम चल रहा है के? किसे के घर के नै कोनी लखाया, मेरा छोरा नौकरी कोनी लाग रहा, के म्हारे में कोई कमी सै के? अरे तो नौकरी लाग रहा है तो परमात्मा की मेहर सै, उस पर किमे भरोसा रख ले। कर राखी परमात्मा की। और भाई, इतना सौदा देण नै सै तो बात कर लिए, और ना तो कोई जरूरत कोनी सै। तो ताई, थारे धन की कमी है के? अच्छा, धन की कमी? पहली धन लगा रख्या छोरे पे। तो न्यू ही लगा रखा था के, के दूसरा धोरे तै धन हमने ल्यावणा सै? हाँ, न्यू ही लगा रखा था। तू अपनी जीभ नै बंद राख ले, समझ गई? छोरा लायक बनाण खातर लगाया था। फालतू बात करण की जरूरत कोनी सै। लोगां का आवे सै ना, जद खून बळे सै चरड़ चरड़े। अर इबे नी मांगूंगी तो कद मांगूंगी? टेम तो इब सै। हाँ, तन्ने तो मेरे ख्याल में ट्रैक्टर भर के ल्याई होगी तू तो। मैं तो चाहे ट्रैक्टर भर के ल्याई और चाहे ना ल्याई हो, मन्ने धन चाहिए तो चाहिए। अर यो रिश्ता कोनी होण दूं। अरे तू क्यूकर ना होण देगी? तेरे तो देवते भी होण देंगे। अरे एक बात मेरी भी सुन ले स्याणी, छोरे नै ब्याहूंगा तो बालकां नै एक जोड़ी कपड़े में घरां लेके आऊंगा अर ना 1 रुपया लूं। तन्ने बेरा सै ना मैं दहेज के कितना सख्त खिलाफ सूं। ठीक सै, ना तो तन्ने कदे मेरी मानी अर ना माने, कर ले तन्ने किमे करणा है वो। हाँ, मैं कर लूंगा अपने आप। ये ना भाई, तू इसकी बातां में ध्यान मत दिए। वो ठीक सै, ये लुगाइयां का होया है करे थोड़ी बहुत देर का। ना, मन्ने दिल की अच्छी है वो तो। मन्ने, मैं दिमाग पर कोनी ल्यूं इन बातां ने। हाँ। मन्ने बेरा लुगाइयां के दिमाग का। हाँ, अर ये जो जिकरा चाल्या है ना, इसने आड़े दाब लिए। तो इब आगे जिकरा चला दूं? हाँ, हाँ, जिकरा चला, मन्ने तो अच्छा लाग्या भाई। उन कह भाई बालक ने देखा भाली करेंगे। देखा भाली कर लेंगे, वे गोद गाद का कोई प्रोग्राम कोनी करेंगे, सीधे देखण जाओगे जद्दे चुन्नी उढ़ा के भेज देंगे सीधी। मेरी तो इस घर में कदर ही कोनी, क्यों ल्याया था मन्ने ब्याह के ना? अब गोबर भारी खातर, गोबर भारी करी जागी, और बस कोई अच्छा काम में मेरी पूछे कोनी। यो एक काम रह गया बस, हांडी जाओ, लंगार की सानी बेचती, अरे ल्यांदी, खून खा लिया। माए। के सै? के बात, अड़े काम लगी रही, नू कोन बे छोरी कॉलेज में जा रही है, आकर रोटी भी खाओगी। कम से कम रोटी तो बना दे रे। ठेका ठा रखा है, तेरे बाबू पे बनवा ले। बाबू बना देगा क्या? तो तेरा क्यों रहा है? मेरे हाथ कट रहे हैं और कोनी बनती मेरे पर रोटी। तो माँ इतनी छो में क्यां तै बोले है? छो में भी ना बोलूं, आज इतना बड़ा फैसला ले लिया तेरा बाप ने, छोरी ल्याऊंगा तो वा ही ल्याऊंगा। के छोरी माँ, के कहे तू? तन्ने कोनी बेरा? और तन्ने बेरा भी क्यों पाटेगा? तू तो कॉलेज में जा रही थी। अच्छा। विक्की का ब्याह खातर आया था एक बिचौलिया। अच्छा माँ, ये तो बढ़िया बात है, भाई का ब्याह होगा तो। के पुंजड़ बढ़िया बात है। लेण देण ना किमे कोनी, एक जोड़ा में आओगी बस। हे भगवान, अरे बाबू ने हाँ कर दी? कर दी। जिबे तो पतंगे लाग रहे सैं मेरे, और क्या करूं, बड़ी बड़ी पुकारूं जिद की। माँ, एक बात बता, बाबू ने एक बार भी कोन सोची के? कोनी सोची। मैं तो बेरा नी के के अरमान थे कि भाभी आओगी, मेरे खातर सूट ले आओगी, गिफ्ट लेकर आओगी, संदूक खोलूंगी। पर वाए बात सै, बाबू ने हाँ कर दी, सारे अरमान धरे के धरे रह गए। जिबे तो आगी आड़े बिटोड़े में, अपना अगला पाछला न रोण ने, और तो उसने सुनी कोनी। तो माँ रोटी तो बना दे रे, कम से कम बाबू का छो, मेरी रोटी क्या तारा तू? मेरे पे कोनी बना रोटी, बना के चावल और खा ले, ठीक सै, मन्ने तंग ना करे। मन्ने तो नू सुनी सै, अक बेटी तो माँ की होया करे, फिर ना औलाद तो थम उस्से की सो ने, मेरी क्यों मानोगी? अपने बाप की मानोगी, जब पुआ ले रोटी उस्से पे। माँ, इतनी गर्म क्यां तै हो है? और रही बात बाबू की मानण की, तो बाबू की माँ होंदी सुहांदी माननी पड़या करे, नहीं मैं तो एक थप्पड़ में जी फेंक दी हांडूंगी। और हूँ भी माँ, तू क्यों टेंशन ले है? एक बार आण तो दे उसने घर ने, पाछे देख फिर। जा चाल जा भीतर ने, दो गोसे और थापू हेर वर खुंडा दिया आड़े आके ने। माँ, मन्ने लागे तू बाबू का छो ना सारा मेरे ऊपर तारण खड़ी है। ये तू जागन तार रख्या सै। बोलना ही बेकार है, आपे बना खा लूं मैं तो। ना क्या ना बना के खावे, माँ ए बना के देगी जिद्दे खाइयो। सारा थप जाए रे। फिर खोला भी नुआणी सै, खड़ी खड़ी देखा हुआ बाट। भाई साहब, आड़े नहीं देख ले। हेलो, हाँ, दर्जी न्यारा हो है, फोन क्यां तै कोन ठांदा? ओ नहीं यार भाई, मेरा देख, इबे भी देख, साइलेंट पड़ा था, घर के फोन आ रहे हैं यार। देख लिया। पर ये कॉल देख कितनी हो रही है, 37 कॉल। और कितने दिन की? इतना टाइम भी कोनी भाई। भाई यार, तने बेरा है यार, घर गृहस्थी में पड़्या बाद कोनी। हाँ, हाँ। हो गया यार। म्हारे ब्याह में तो 10 दिन पहले पार्टी चलू, अपनी एक बार भी नहीं। पार्टी भी ले ले यार, पार्टी की बात कर रखे तू यार। अच्छा, पार्टी तो मैं ही दे दूंगा, कम से कम फोन तो ठाओ माणस। अरे तो इब कोन ठाए तो इब इस पर रामायण करेगा के? अरे तो भूल गया भाई, तो हम बदल गए ब्याह होया बाद, और तेरा हाल देखी, दिखे भी कोनी, माणस घर ना बड़्या करता। ना यार। इब घर तै लिकड़ता कोनी। मेरा के है यार? खेत में भेज दे बाबू यार, खेत में टाइम लग जाए कि मैं तना मेरा ड्यूटी नौकरी इसी होगी, सवेरे जावां, शाम ना आवां, आंदे थोड़ी बहुत खेत में टाइम लगा, फिर घर में बैठ जाओ। ये ब्याह ऐसा हो गया, जिम्मेवार हो गया भाई विक्की। असली बात यह है। सही है भाई, ले ले मुझे, टाइम मत रख। आज टाइम काटेगा। तेरे खातर टाइम में टाइम है यार भाई, ये बात ना करे। यो डायलॉग मार के फोन ठाणा बंद। ना, ना। फिर विक्की गायब। है, गायब कोनी हूँ मैं। चाल, इब चाल की चल रहा है। इबे चला। देख ले फिर। अरे बीच में फोन आवे। फिर नु फोन आने रहे है। ना, मैं जा आऊं घर में एक बार। भाई, ब्याह सब क्यों है, इतना नहीं बदलना चाहिए। अरे कोनी बदला महाराज, मैं तो क्यों ये बात करने लग रहा है बार बार यार। चल, इब तो मैं फिलहाल भी काम जाने लग रहा हूँ। और 5 बजे चलना यार। एक बात तो है भाई, भाभी की फोटो रख रहा स्क्रीन पर भी, कसूता आदमी है तू। मैं कसूता कोनी, ये तेरी भाभी कसूती है, अपना आप लगा देगी। अरे राधिया ने कलेश करेगी धंधे। चल फिर चल ना जा, तेरे भाभी का हाथ की चाय पिला दूंगा तने। अरे तो मैं भी काम जाऊँ था, तू दिखे गया। और सुन, 5 बजे आ जाऊंगा, ये बात, चाय तो पी लिए। अरे नहीं, नहीं, तो मजाक है, ठीक है? ठीक सै भाई। स्याणी, एक बात तो सै, ब्याह का सारा काम कती सुथरी ढाला निमट गया। अर बहू भी कती सुशील आई है। जिसी चाहूं था ना, उसी आई। गाल में लिकड़ू सूं ना, जिब नाड़ ठा के बात करण जोगी कोनी, सारी लुगाई ताने दे सै। अक हाँ ए, तेरी बहू तो किमे कोनी लेके आई, खाली हाथ के आगी। किसे का खा रख्या था, किसे का ले रख्या था, कित तै देऊंगी? अरे तो किसी बात करण लाग रही सै, किसे का खा रख्या, किसे का ले रख्या है, तो म्हारे के धरती में टिक रहे सैं? जिस जिसका किमे ले रख्या, दे रख्या है, लेणा देणा कर देंगे। कितना कर देगा मेरी संदूक में तै? बाबू, माँ जमा ठीक कहण लाग रही है। अरे एक बात बताओ थम, जब भाभी घर तै लिया आवर तो उनका किमे घट जा र, अक उनकी संदूक खाली हो जा र? छोरी, तेरा घणा बोलणा ठीक नहीं सै, समझ गई? बाबू, फिर मैं गलत के कहूँ इसमें, सही तो कहूँ हूँ। कुण सी बात ठीक कहवै तू, हैं? बहू घर तै लियावे, जब थारे तै न्यू कह दी, म्हारा ब्योंत सै, बढ़िया ब्योंत सै, सबका कर देंगे। फिर कर दे, ये लागेंगे, न्यू ए ना हुए। अर सुणे, भरपाई का बहू आई थी, ज्यान की तीळ ले आई थी, घर क्यां की तो ले आई जो ले आई, जो बाहर की आवैं सैं मांगण आली, उनते भी ले आई थी। अर म्हारी एक तिगना पहर के आएगी। ब्याह करण तै पहले तेरे तै कही थी ना, एक जोड़े में लेके आऊंगा, कही थी ना, फिर तेरे वह बात लाग रही सै। तेरे तै लाख समझा ली, मैं दहेज के सख्त खिलाफ सूं, अर फिर इसे तरियां की बात नै ठावै सै। एक धोर लागेगा ना, कूण में जाके पड़ेगी, लाग रही कुर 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 करने। के सोचेंगे बालक, हैं? अक ये तो आपस में जूता पुजारी कर रहे हैं। बेवकूफ वाली बात करण लाग रही। मेरा दिमाग खराब मत करया कर, अपना जो करणा है कर ले, और जिसका किमे लेणा देणा हो लिस्ट बणा के दे दिए, ले आऊंगा। मैं तो खेत में जा, ताकि मेरा कोड बरता ही दिमाग खराब करे। देख ले, साची बात कह दी तो जणू आंख में आंगली दे दी। माँ, बाबू नै तो हक की बात सुहावै ही कोनी। इसमें कौन सी गलत बात थी? बता कितना सिर नहाया है। कोई बात कोनी बेटी, क्यां खातर बोलणा सै? सुण, वा के करे सै? भीतर बैठी कॉफी पीवै है। ओहो, कॉफी पीण में टेम लग गया, काम कर लिया इनको। महारानी। हाँ माँ। के करे सै? कुछ ना माँ, चाय बनाऊं थी। बणा, के बात है? तेरा बाप चीनी की बोरी खोल के जा रहा है। माँ, सवेरे की चाय मन्नै पी ना है। पहला तो झाड़ू पोछा करण लागी, फिर मैं नहाण नूण लागी, फिर जोत बत्ती करण लागी। इब चाय पी लूंगी बस। फिर तन्नै चाय ना पी सै तो के तेरा दूध सूख जाएगा? माँ, मन्नै आदत है, पूजा पाठ करया पाछे चाय पिया करूँ ना, सिर में दर्द हो जाए है मेरे। या आदत नै सुधार ले, अर बात सुण ले, जाके गोबर पाथ्या अर भैंस नै नुहाया। ठीक सै? हाँ। झूठ बोले, कॉफी पीवै थी, मन्नै देखी ना थी कप में। मनीषा, क्यां तै बोलण लाग रही है, मन्नै कॉफी कद पी ली? झूठ क्यां तै बोले, मन्नै देखी कोनी, बैठ बैठी कप ले पीण लागी थी। तेरे नींद ना लेने। गरम पाणी था वो, कॉफी ना थी। ले, इसनै तो दूध भी गरम पाणी दिखण लाग गया। इसनै के गोबर गेरना पड़े सै, अक वा नीरणी पड़े सै? बेरा तो मन्नै सै, पाणी था अक दूध था। आरती तारूं तेरी बे। गोबर पड़्या सै 3 दिन का, थापणा सै वो। माँ, पाथ दूंगी फिर। कद? तो एक बार चाय पी लूं, दो घूंट बस। हो रही सै चा, आगे पी लिए। ठीक सै। आ डट, ये और दे दे, म्हारे घाल्योड़ा है, तेरा बाप का घाल्योड़ा कोनी। माँ, गुट्ठी भी। हाँ, तो ले ले। तो माँ, चुप। पाछे दे दूँ फिर मैं। क्यों? जब लुगाई पूछेंगी कि गल में कुछ भी कोनी पहर रही तो। गले लुगाई देखेंगी वे तेरा। सुण, लुगाई तो जिद भी पूछे थी, अक तेरी बहू के लेके आई सै, मन्नै जवाब दिया जिब न्यूए तू दे दिए, तेरे मुंह में जबान कोनी, आ गुड़ की डली फंस रही सै। ये क्यूकर गोल गांठ लगा रखी सै? इसा दादा लाई काम कर रख्या, जणू कदे काढणा ही कोनी यो। अपने बाप का तो लेके आंदी, इतना शौक था तो पहरण का, ठीक सै। अर सारा गोबर पाथणा चाहिए, कदे न छोड़ के आ जा। अर भैंस भी गर्म पाणी है, उस तै नुहाणी है, कदे न ठंडे में नुहाया हुआ। ठीक सै माँ। सै माँ। अर टेम तै आ जाइए, कदे न ओड़ा बातां ही सुवाली ही तारी जावे। ये क्यूकर गई सै? पीटणा पड़ गया काम का। माँ, हाँ। चाय बना ले दो घूंट, मेरे तो सिर में दर्द होने लगा जोर की, मैं तो बाबू ने भड़क कर दिया कि पाणी चढ़ा रख्या सै, दूध में पत्ती गेरूंगी लाडो तेरी खातर। चल गई, कट गया पाप। ले माँ, या गुट्ठी भी धर ले। ठीक है सै। हाँ, जा, जा, गई, गई, गेट बंद करया, जा। ओहो, टूट गए गोड्डे तो जमा। न्यू सुख होया था, मले छोरा ब्याह दिया, सुख होगा। माँ, तै क्यों बावली हो रही है काम में? इब तो तेरे बहू आ रही है, अपना आराम करने का टाइम आ गया तेरा। आराम कर, भजन कर बैठ के। बेटा, बहू चाहे चार आ जाओ, फिर भी माँ नै ही करणा सै। हड़ काम कुम कोनी, गिरकाणा पूरा हो जाओ थोड़ा सा। गिरकाणा पूरा हो जाए? हाँ, गोबर पाथण की कही थी, बोले मेरे पै ना थपै गोबर। मखा बेबे भैंस नै नुहा, बोले मन्नै तो कदे नुहाई ए कोनी। अर रही बात बोले झाड़ू पोछे की, न्यू बोली म्हारे तो खड़े पोछे तै मारया करैं। मखा म्हारे खड़े पोछे तै ना मारया करैं, मैं तो बैठ के मारया करूँ। अर बोले मन्नै स्याड़ी बांध ली, तो न्यू बोली मेरे पै तो बैठ के कोनी लागै, मन्नै तो स्याड़ी बांध ली। कोई ना माँ, धीरे धीरे आदत पड़ जाएगी। और फिर बाबू तो न्यू कहवै था कि ना मन्नै सारे काम आवैं बहू नै, सिलाई का भी और डांगरां का भी, घर का भी। बेटा, बाप के घरां करे आई, सासरे में कोनी। बस नहाणा धोणा, अरे तैयार होणा, काम तो जणू आड़ै मैं रही नौकरानी। हाँ, तू चिंता ना करे, मैं कह दूंगा ना, समझा दूंगा। तन्नै काम करने की जरूरत कोनी, अपना आप कर लेगी, ठीक सै, छोड़ दे। ना भाई, के छोड़ दूं, करणा पड़ेगा, तो देखिए हाल के हो रहा सै। माँ, मान भी लिया करे, उम्र देख ले तेरी भी। इस मारे ब्याह होया करे बालकां के, कि माँ बाप नै शांति मिल जा, सुख शांति तै बैठ जा, पैरां में दर्द नहीं हो, बीमार नहीं हो, और तम भी बीमार पड़ जाओगे फिर। जाणू हूँ बेटा, तो न्यू सोची जा सै, अक माँ तो है ना खाट पर तै ना उठे, फिर बहू तो ना सोचती, बहू तो न्यू जाणै सै नौकरानी बना ली इसनै, जितना इस पै काम लिया जाए उतना करवा ल्यूं। कोई ना माँ, मैं कह दूंगा, चिंता ना करे। ठीक सै बेटा। तू रहने दे, आराम कर ले, चल। अरे कर लूंगी, पर लिया इसने काम। रहने दे, मैं कह दूंगा उसनै, वो कर ले, कमरा में बैठ आराम कर। ये कमरा में बस। के बात है, कित चली गई थी? सारा घर छाण मारया मन्नै यार। कित ना, बिटोड़ा में जा रही थी, गोबर पाथ के आई हूँ और भैंसां नुहा के आई हूँ। माँ पोछा मारण लाग रही थी यार, मन्नै तो कही थी माँ तै, मैं वा मार लेती। बेरा नी के मन में आई माँ के, न्यू बोली वा क्यां तै मारेगी भाई, वा तो साड़ी बांधे बाद काम कै हाथ कोनी लगावै। इसी के बात हो सकै है, घर पे सारा नै करया करती, और झाड़ू पोछा तो करके नै, रोटी टुक्का सारा निपटा के नै, बस वो चाह पीण लाग गई थी। फिर माँ नाट गई, न्यू बोली पहला भैंसां नै नुहाया और गोबर पाथ्या, फिर काम कर लिए, पाछै चाह पी जाइए अपने। झाड़ू पोछा करके गए थे तुम? हाँ, करया था मन्नै। आपनै बेरा तो है, जब आप नहाण धोण की तैयारी कर रहे थे, उस टाइम पर मैं झाड़ू पोछा करया था। जब आप बाथरूम में थे, मैं झाड़ू पोछा करूँ थी। कोई ना, छोड़ यार, मैं भी ना घणा दिमाग लगाण लाग जाऊं। अच्छा, न्यू बता, घर में कोई दिक्कत तो नहीं तन्नै? ना, कोई दिक्कत कोनी। बाकी आपने जो अंगूठी दी थी, वा मनीषा नै ले ली। मंगलसूत्र कित सै? मंगलसूत्र तो यो रहा, वो गल वो का आ रहा था वो। वो माँ न्यू बोली मैं टेक दूं हूँ, खामखा नै किते भाई गोबर भारी कर दिया, नी किते पड़ जा। हाँ, ज्यां तै टेक दिया। तो यार, गुट्ठी तो पहले रखती, वो तो ले चल, भारी है थोड़ा गला में, ले भाई, तो पड़ जा, सौ बात यार। वो नेग नहीं दिया करे हैं भाभी। हाँ। तो मन्नै वा नेग के नाम की उसती दे दी, और तो कुछ था कोनी मेरे धोरै। चल, कोई बात कोनी। और मखा बालक है या भी। माँ अगर किमे कहवै ना, तो बुरा ना मानिए माँ की बात है, क्योंकि माँ का जो स्वभाव है ना, वो थोड़ा कड़क सै। मन्नै भी किमे भी कह दे है, मैं तो फिर इस तै सुनकर इस तै काढ दूँ। ना, ना, मैं बुरा क्यां तै मानूंगी? पर माँ तो वाए बात है, चाहे किसे की हो, अच्छी तो होया ही करे है। नाम ए माँ हो गया तो। ये तो सही है यार। बाकी जिसी बहू बाबू नै माँ नै चाहिए थी ना, उसी ए बहू आ गई इनके। इब चिंता कोनी रही क्यां की भी। बस जी, मैं तो न्यू कहूँ, थोड़ी बहुत कोई काम में हेरा फेरी हो जा तो मन्नै बता दिए, माँ नै के कुछ पसंद है। चिंता ना करे किसी प्रकार की, किमे दिक्कत हो भी जा ना, चुपचाप मेरे तै बता दिए, मैं ल्याके पूरी कर दूंगा साइड में से। ठीक है। बेइज्जती कोनी होण दूं मैं। मेरे के यार, घर में खुशहाली तै रहो ना सारे, तो सही माहौल रहे है। और थोड़ा बहुत भी उरन उठन हो जाए ना, फिर दिमाग खराब होने लग जाए है। हंस हंस के बात करोगे, हंस हंस के रहोगे, तो म्हारा भी जी लग रहेगा। ना, वो तो चल ठीक है। कुछ खान पीन का ल्याऊं बना के? ना यार, किमे जी कोनी करता, मन्नै वो अक्षय मिल गया था यार आज। दोस्त एक बार जिक्रा कोनी करूँ था मैं आप तै। हाँ, हाँ। भयंकर काम है यार उसका, उन्नै बेरा नी कित तै दिख गया मैं यार। बोले, "हाँ भाई, 37-38 मिस कॉल आ रही थी।" मैं बोला, "क्यों ठावै भाई फोन, तू ही ब्याह आला हो गया, के जरूरत सै तन्नै फोन ठाणे की?" तो उसतै गोली गाली दी, बोला, "शाम नै 5 बजे मिल जी, नहीं सोच लिया तो बता दी तेरे तै।" तो फिर घरां बुला लेते। आया कोनी, काम जावै था किते। अच्छा, अच्छा, चल कोई बात नहीं, आप बैठो, फिर एक बार बाबू तै बूझ आऊं मैं कि चाहिए। हाँ, जाओ, जाओ। आज तो आँख ना खुली, लेट होने लगी। भाभी, ला तावळ टिप्पण पकड़ा दे मेरा, जाऊँ मैं तो, बस लिकड़ जाएगी मेरी। बस 2 मिनट और रुक जा, आटा लगा के ना अर वा कढ़ी छोंक दी, ये बना दूं हूँ मैं। के बात, आँख ना खुली सवेरे ते ही? नू कोनी बेरा छोरी कॉलेज में जागी, टिप्पण तैयार कोनी कराई थी? मनीषा, इसी बात कोनी थी, मन्ने नू सोची मैं गरम गरम बना दूंगी मैं और फिर ले जाएगी। तेरे गरम गरम चक्कर में ना मेरी बस निकल जाएगी, 10 बजे बस है फिर मेरी। बेटी, चाहवे न्यू सै अक या कॉलेज छोड़ दे और इसकी पढ़ाई छूट जाए, बेकार हो जाए। माँ, मैं क्यों चाहूंगी, किसी बात करे है? 6 महीने हो गए देखदी देखदी ने, कम से कम इब तो समझ जाओ मने। अच्छा, इतनी समझे कोनी सां, तो तन्ने न्यू कोनी बेरा छोरी कॉलेज में जाओगी। माँ, वा देख, रोटी तवा के ऊपर चढ़ा रखी है, 2 मिनट रुक जा बस, ये बना दूं हूँ मैं। 5 मिनट रह गए बस, पूछूंगी नहीं इतना वा भी आ लेगी। या तो न्यू चाहवे सै, मैं रोटी टुक्का में लाग रही हूँ तो या भी रोटी टुक्का में लाग जाए, गोबर बुहारी में लाग जाए। जै माँ मन्ने पहला बेरा हो ना के नू लेट करेगी, तो मैं इसने जगा के न पहले कह दूँ, मेरे टिप्पण पैक कर दे मेरा। मनीषा, 5 बजे की उठ रही हूँ गोबर बुहारी का, छह तो डांगर बांध रखे हैं, काम तो होवे सै। और रोटी, दो रोटी बनानी हो है, थम बना भी ना सकते के? मेरी माँ है ना, इस कानी देख ले एक बार। 4 बजे उठूं, 4। तै 5 बजे उठे, अर तै जा सै नहीं तो करके आ ल्यूं मैं। वाह माँ, कौन सा के करके आ ले है? गोबर बुहारी का सारा मैं करके आऊं हूँ। और हद हो है माँ, मेरे तो है ना थारे ये रोज रोज के झगड़े समझ में कोनी आंदे। सुनी कोनी मैंने, दोबारा बोलिए। गोबर बुहारी का तो मैं करके आऊं हूँ। ओहो, तसले में घाल्या घुल्या भी कोनी गेरया जा। घाल के तो सवेरे मैं टेक के आऊं, दूध तो मैं काढ़ के ल्याऊं, सानी तो मैं भींच के आऊं, आपे भींच जा वा। माँ, एक काम करो, थाम ही कर लो बहस, और मैं जाऊं भूखी, ठीक सै, मैं बाहर तै किमे लेके खा लूंगी। बेटी मनीषा, भूखी। मनीषा। तेरी वजह तै छोरी भूखी गई सै, और जा तू टेम तै टिकड़े बना दे, तो या छोरी भूखी कोन जावे रे। और मेरे राज में सदा टिप्पण लेके गई थी। माँ, 2 मिनट लड़ाई करदे न होगे, पर 2 मिनट रोटी बनाने की कोन दी। बस वो अच्छी बात है। पीछे हांडण लाग रही, इतना सेक कोन देंदी। तो बनान लाग रही माँ, कढ़ी की कही थी, कढ़ी बनान लाग रही थी मैं। काम करण खातर ल्या रखी सै, अरे सिर फोड़न खातर कोन ल्या रखी। तो करण लाग रही माँ। के करण लाग रही? म्हारा सिर फोड़न लाग रही सै। तेरे बाप ने किमे देखे यार कोनी हो रहा वो नंगड़ भूखा। बस माँ, आगे पाछा उड़े जाके बैठ जा है। हाँ, उड़े सूं। वो क्या करे, भूखे घर में तो लिकड़ के आई थी, छिक्या घर मिल गया, बात आण लागी तने। ठीक सै माँ। के ठीक सै? ठीक सै माँ, ठीक नहीं ये बोलो सै। ये पोले सै ना पोले, मेरी तो छोरी गई भूखी, शाम ना के बड़ाई गया है। अच्छी भली शांति रहा करती घर में, सारी हाण but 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 but, दिमाग खराब करके धर दिया इन्ने भी। अरे सुणे के? ना, बहरी हो रही हूँ, सुणदा कोनी, के सै? मन्ने इसा लागे तू होए बहरी रही सै। क्या तै? तेरा दिमाग खराब है, उस बोड़िया की गैल सारी हाण तू लागी रहे। अच्छा, बोड़िया की तो तन्ने दीखगी, मेरी छोरी भूखी गई, वा ना दिखी तन्ने? अरे तेरी छोरी भूखी गई, मैं उड़े खड़ा खड़ा देखण लाग रहा था, तुमने इतना टाइम लड़ाई में काढ़या, इतनी देर में तो रोटी बना के दे दे। ओहो, बहुत मेर आवे सै। हम तो घर में सां ए कोनी, मैं तो गैण गिणती में सूं ए कोनी। वो कहा करे, रोण्या में रोइए न, गाण्या में गाइए न, मेरा तो वो दिन कर रख्या सै। बहू है बहू, बहू है बहू दिखा सै बस, और किमे कोन दिखता तन्ने। घणी तर तर मत करे, समझ गई? जब उसकी गैल माँ बन कर रहे, तो बेटी का काम नहीं करे, न्यू बता दे। सारी हाण उसकी गैल चा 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 लागी रहे। मेरी ए चा चा दिखा सै, और तो तमने किमे दिखदा कोनी। के कह सै, बोले मैं गोबर गेर के आई सूं। अरे घाले घुले चोथ पका आई तो बोले मैं गोबर गेर के आई सूं। भैंस ने बाहरणा बांध्या हो तो बोले मैं, एक एक काम गिणावे। घर की बहू सै और काम तो करना पड़ेगा, गिनती किस बात की? अरे काम वा ना गिणावती, काम गिणाओ सो तम। जब तो भैंस हाथल कर ली, जब तो बोले मैं काढूंगी धार, मैं काढूंगी धार। अरे जो हाथल कर ली तो इसमें बता दे नी उसका बोड़िया का के कसूर सै? ये पड़ोसी भी कहण लागे मन्ने, ठीक सै, अक 4 दिन होए हैं बहू ने आए ने, थारे घर में तो रोज कलेश होण लाग गया। अरे किते तो टिक जाया करो। तो काम की ना कहूं के? सिर पे बिठा के नाचाऊंगा मैं? काम की कहंदे भी पड़ोसी कहेंगे तो कहेंगे। पड़ोसी हाँ बहू आ रही, आपे आप काम करे सै। कदे कीड़ी ती का भी कुड़का कोनी। म्हारे घर में क्या ड्रामे हो सैं ये? ड्रामे तमने अपने आप पैदा कर रखे सैं। जो उसकी गैल ढंग तै बतला ले तो कुछ ना करे वा। मेरा तो इसा जी करे जो फांसी खा जाऊं मैं इसके। हम्बे तका जा करे, यो या कसर और रह रही है, या और पूरी कर दे। चाहे न्यू सै। चाहे न्यू सै। मर जा रांड और कट जा रांडे। तो चली जा आड़े तै। समझ गई? पानी तत्ता धर, चली जा रही हूँ। इतना माथा खराब कर दिया। दो घड़ी शांति तो नहीं बैठने देगी। मेरा तो जब जोर चाल ना, तो इसका भेद भी कोन लागण दूं। फिर वा ए बात सै, जोर चालैगा क्यूकर? तेरा बाप इतनी हिमरा ले सै, बस पूछे मत। मन्ने को बरोबर लड़ाई, बस बहू है बहू दिखा सै। बेरा ना के चांद का टुकड़ा सै या। माँ, मैं तो नू समझ में कोनी आ रही, इसके गुणगान गावैं क्यां तै हैं, के करे इसा या, किमे घोल के तो नी प्या दिया इन्नै? के बेरा, के जादू प्या राख्या है, लागै सै प्यांदी होगी पीछे तै, अर चाह का मैं दे राख्या हुआ दिखै। क्यों? अपणे बस का बस चालै कोनी है, इन्ने गेल बात करी जाए, ये मीठे मीठे बोली जा हैं। ठीक है सै। माँ, नू काम चालै कोनी। तो के करूं? माँ, ए मेरी भोली माँ, एक बात बताऊं, जब घी सीधी आंगली तै ना लिकड़ै ना, तो आंगली टेढ़ी करनी पड़या करै, ठीक? मतलब, मैं समझी कोनी बेटी, तू के कहवै सै? के करणा चाहिए इसा? माँ, मैं नू कहणा चाहूँ हूँ, इसा काम करां, ना बाजेगी बांस अर ना रहेगी बांसुरी। मतलब? माँ, तन्नै बेरा है ना, मैं मेडिकल स्टूडेंट हूँ, अर मन्नै बेरा है कुण सी दवाई अर किस टाइम पर देणी चाहिए अर किस तै देणी चाहिए। बावली बात करै सै के? तन्नै बेरा सै, दवाई दे देंगे या फिर और किमे हो गया तो फिर? माँ, इतना दिमाग क्यां तै लगाया करै तू, नू बता दे। आपां सीआईडी देखां हां, मारण तै लेकर अर लाश नै ठिकाणा लगाण ताईं सारा किमे दिखाऊं इसमें, क्यूकर के करणा है के नहीं। अच्छा। हाँ। वाह, इब कळा आई मेरी बात समझ में। ठीक सै, तो फिर लिया के कौन दे देगी? मैं ले आऊंगी माँ, कोई को नाटै ना, ठीक सै। अरे ना मेरी बात सुन, जो किमे करणा है ना आपां नै, ध्यान तै करणा पड़ेगा, कदे किसे नै भनक लाग गई ना, तो तन्नै बेरा ना अपणा के होगा। ठीक है बेटी, तू चाल अर मैं आऊँ सूं, जाब्ता कर उस चीज का। ठीक सै माँ, गेल गेल आ जाइए। आज मैं लिकड़ ले आऊँ। भाभी, ले झाड़ू नै तो धर दे अर चाय पी ले। मनीषा, तू क्यों ले आई? मैं बणा लेती। के बात, मन्नै बणाणी ना आंदी के? अरे ना, मैं वा बात कोनी कहूँ थी। तो? ले। ले। आजा भाभी, बैठ कर बात करांगे एक बार। पर न्यू तो बता दे। हाँ? आज भाभी पे इतना प्यार क्यूकर आ गया? भाभी, मैं के बताऊं? एक बात बता, मेरे तो एक ही भाई है, अर लाडली कोडली भाभी रहगी तू, है के ना? तो फिर मैं आज कॉलेज में गई ना, तो मेरी सहेली ने बताई कि उसकी भाभी ना उस गेल कति फ्रैंकली है और सारी बात शेयर कराया करे। तो मैंने भी सोच ली कि मेरे भी एक ही भाभी है, मैं बाहर इसतै बात करूँ, उसतै बात करूँ, उससे बढ़िया है मेरी भाभी तै बात कर लूँ मैं, है ना? और या तो अच्छी सोची। मैं भी रोज रोज के च्यां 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 घणी परेशान होगी। मैंने सोची भाभी आज खाली बैठ के चल कोई ना। तेरे गेल कितना दुर्व्यवहार करां हां। अरे, है ना? इब घणी छोटी है, दिमाग के ऊपर इतना वजन ना गेरै, कोई बात कोनी, घर में छोटी मोटी लड़ाई होती रहा है। शायद म्हारा समझण में फर्क हो गया। हम सोचा करते बेरा नी किसी है, किसी नहीं है, पर मन्नै तो आज बेरा पाट्या, आप तो बहुत अच्छे हो। कोई दिक्कत कोनी, मैं जिसी भी हूँ, तेरी भाभी हूँ, बात खत्म। बाकी आज के बाद लड़ाई नहीं करेगी मेरे तै। बिल्कुल भी ना। क्या हो गया भाभी? वो बेरा ना, शायद रात नै ढंग से कोनी सोई। नींद सी आण लाग गई। कोई ना भाभी, आराम कर लियो आप, काम तो होंदा रहेगा ना। मैं माँ, ए माँ, मैं देखूं इतने कोई आ ना जा। मनीता बेटी, आज इब तक क्यां तै सुत्ती सै? भाभी, खड़ी हो ना भाभी, बेटा। क्या हो गया भाभी तेरे? भाभी, माँ। सुणो के? मनीता, क्यां तै कोनी उठी बेटी, के हो गया आज? भाई, भाई, माँ, क्या हो गया भाभी का? मनीता बेटा, खड़े हो जा ना। बाबू। के हो गया बोलिए? देखो ना, आज काम खातर ठाऊं थी, आज या मनीता उठी ए कोनी। बाबू, देखिए भाभी बोलती कोनी। भाभी। के हो गया बेटा? छोरे ने एक बार बुला। मेरी सी धोली बहू को क्या हो गया? के? भाभी। बेटा, मनीता। कोनी बोलदी मैं, इतनी बोल रही। ये तो क्यों हो गयो? बाबू, भाई ने बुला ले भाई। बाबू, देखिए, की हो गया, बोलिए। मनीता। अरे कोनी बोलदी। मनीता। मनीता। अरे मैं तो गितवाड़ा में तो आई थी, अर उरे सुती की सुती पाई मन्ने तो या। के हो गया? देख, आठ पहर हो गए, मेरी तो बहू सुती की सुती रही। डॉक्टर को बुला के दिखाओ ना। भाई, बुलाओ ना भाई डॉक्टर ने भाई। के का है? अरे डॉक्टर ने बुला दो, बुला दो मेरी बहू। स्याणा देख ना। भाभी, भाभी, तू मम्मी छोड़ कर नहीं जा सकती, भाभी। के खा गया बहू ने इसा? माँ, कह ना माँ, भाभी ना उठेगी। कोनी उठे बेटा तेरी भाभी। तुम घणा रोला ना करो। क्यों कोनी करूँ रोला? देखे मेरी गाजर बरगी बहू थी, के हो गया? बेटा, अरे क्यों तू करे? माँ, मत ना रोवे। मनीता, मनीता, बोल ना मनीता। कोनी बोलना बेटा। के हो गया, बोल ले। अरे, यो किसा करे नाच यार? समझ में कोनी आ रही, क्या हो गया? ओहो। भाई, हौसला रखो। बाबू। हौसला रखो। बाबू, आज मैं ठीक थी, मैं गया जब। अरे, मैं भी ठीक छोड़ के गई थी, मैं कल लिकड़े तोड़ ले आऊं। अरे। फिर चाणचक होया के इसके? न्यू तो मन्ने कोनी बेरा, के खा गया इसा। हे भगवान, म्हारे गेल क्यों पड़ गया तू? विक्की? अरे बेटा, अरे तू न्यू क्यूकर बैठा है? हैं? न्यू क्यूं रहा है बेवकूफ? और बड़ा हो के। मेरे तो समझ में नहीं आ रहा बाबू, के हो गया मेरे गेल यो? बेटा, देख, होणी ने कोई टाल सके है के? होया तो बहुत बुरा सै, पर न्यू बता, इब जो हो गया सो हो गया। इब उस दुख ने तू सारी जिंदगी अपने ऊपर ओढ़ के ढोए जागा, क्यूकर काम चालेगा बेटा? सारी जिंदगी पड़ी सै, आगे की सोच, कुछ अपना नया जीवन जीने की सोच। जी लिया बाबू जीवन, इब के है कि मचाए कोनी। ना, न्यू नहीं करते बेटा, ठीक है, पढ़या लिख्या सै, अच्छा बढ़िया काम धंधा करण लाग रहा है। अरे तेरा बाप रहा, तेरी माँ रही, तेरी भाण रही, उनके ने तो देख ले। जब सारी जिंदगी तू ही न्यू कर जाएगा, तो म्हारा क्या हाल होगा भाई? बाबू, मैं तो न्यू कहूँ कि एकदम ऐसा के होया? मैं ना, न्यू नहीं करया करते। एक बात बता, ये ऊपर आला है, इसके आगे किसी का चारा चालना सै? अरे कल ने मेरी गेल कोई घटना घट गई बाबू, फिर के कर लोगे? एक दिन सब ने जाना है बेटा, थोड़ा सा हौसला कर। अरे ओड बड़ा जीवन पड़्या सै, सारी जिंदगी पड़ी सै, अपने नए जीवन कानी देख। बढ़िया नौकरी करण लाग रहा है, बढ़िया इज्जत है समाज में, तू तो अपने आप ने खत्म कर लेगा। चल घर ने, न्यू नहीं करया करते, पागल। बणी तो माड़ी, पर छोरा संभालना पड़ेगा। माँ। विक्की, के बात सै बेटा? देख जिद्दे देखिए, देख्या भी ना जांदा तेरे कानी। सारी बात भूल के ना अर ब्याह कर ले बेटा इब। भाई, माँ सही कहै, जो हो लिया उसने भूल जा, जिंदगी की नई शुरुआत कर। नू कत्ती टेंशन में बैठे रहोगे। तो किसी बावली बात करण लाग रहे हो माँ दोनों? भाई, बावली बात कोनी करदे हमें, तेरे भले खातर सोचां हां। अर जे नू बैठा रहा है ना, तो बस के कहूँ। सही है छोरी, समझदार होगी तू तो बहुत ज्यादा। अपनी पढ़ाई पे ध्यान क्यों ना दे ले? भाई, तू मेरा भाई है, जब मैं तेरे बारे में नहीं सोचूंगी तो और कौन सोचेगा? के बतलाण लाग रहे भाई? किमे कोनी बतलांदे, बस भी। बेफालतू की बात करें बाबू सारी। बेफालतू की? बाबू, हम नू कहवां भाई ने, जो होना था वो तो हो लिया, तो जिंदगी की नई शुरुआत करें। ब्याह कर प्रथा ले। कर ले दोबारा। शर्म कोनी आती बोलती हाण भी माँ ने तो। अरे तो के गलत कहवै हैं, ठीक कहवै हैं। या ओड उम्र कद ताईं काटेगा? ब्याह तो करना ही पड़ेगा भाई। सही है बाबू, तम भी माँ ने सह देण लाग जाओ। अरे माँ ने के सह देवां? हाँ भाई, जिंदगी बहुत लंबी सै, अकेले में ना कटे। तो लंबी सै तो पड़ी रहेगी बाबू। अच्छी बावली बात करण लाग रहे सै। न्यू बता, इब तेरा उम्र कितनी हुई सै भाई? बाबू, एक महीना कोनी होया गए उसने। के कहेगा गाम राम, यो थूकेगा अपने ऊपर। भाई, गाम राम की घणी सी ना सुण्या करते। गाम राम तो सारी ढाल की बात कहेगा। वाहे बात है बाबू, जितने मुंह उतने बात। किन किन की बातां पे ध्यान दोगे? मेरे तो एक बात कोनी समझ में आती, तै इस घर में सरपंच बन रही है के? तेरे समझ में कोनी आवे एक बार की? तू सारी हाण छोरी के गैल मत पड़ा रहा। के गैल पड़ा रहूं बाबू? लाग रही है। बाबू देख ले एक बार, सारी हाण मैं तो नू खाण ना आई जागा यो। हकीकत तो जिब्बी। इसी बात करेगी ना, पांच सात बालकां की माँ हो रही है या, मरवां ना सब एक। भाई छोरी ठीक तो है। देख समाज सै, समाज में सारे काम करने पड़ेंगे। अर कोई नया काम थोड़ी सै यो। अर फेर रही बात छोरी की, अरे या कॉलेज में जावे सै, इसने कोनी बेरा ऊंच नीच का, सारा बेरा सै, बालक ना रह रही भी या। ठीक सै माँ, मैं तो इन फालतू बातां दूर हूँ, ठीक सै ना, मेरे समझ में आवे। बेटा मेरी बात सुन, देख, वंश बेल भी आगे बढ़ानी है, न्यू हाथ पै हाथ धरे तो क्यूकर बात बनेगी? आगे की सोच, समझ गया? मैं कोई गलत थोड़ी कहूँ। अरे म्हारी भी उम्र होण लाग रही सै, के बेरा कद सांस पूरे हो जाएंगे। घर में जवान छोरी सै, या भी देखनी सै, एकला क्यूकर संभालेगा सब, क्या है ना? ठीक तो सै विक्की, न्यू काम ना चाल्या करे बेटा, अर जीवन साथी की तो जरूरत होया करे, इतना सफर न्यू ना कटे। जब बैठ के सोचेगा ना, जब सारी बात समझ में आवेंगी, ठीक सै। अर एक काम करूँ हूँ, मैं देखां किसे ने कहूँ हूँ, कोई बालक सुथरा देख देंगे। थम रहण दियो, एक बार करके तो पाड़ दीजे, मेरी भाभी ने कह दूंगी मैं, अर आपे देख देगी वा छोरी। कोई जरूरत ना सै तने, मन्ने बेरा सै तेरे के सै मन में। तेरे ते 20 बार कह राखी है, ये दहेज दुहेज के चक्कर में मैं कती नहीं पड़ूंगा। या दहेज आली कौन सी बात होगी, लेणा देणा तो सब ए करैं सैं। हाँ, ले आ दे ही करया करे। कान खोल के सुन ले, मैं अपने आप देख आऊंगा जित देख के आनी होगी। तन्ने कोई जरूरत नहीं है बीच में बड़न की। मनीषा, डंगरां नीर के आवांगे, यो तो न्यू ए करेगा। करेगा। बेटा, देख, समाज में सारे काम करने पड़े हैं। अगर एक हादसा हो गया तो कोई बात ना, जीवन आगे फिर भी बढ़ाना है। मैं तो तन्ने ठीक कहूँ हूँ, इस बात ने सोच समझ, इस पर विचार कर, अर भाई ब्याह करवा लेगा तो घणा बढ़िया रहेगा। बाबू, मेरी तो समझ तै बाहर हो रहा है सब कुछ, मेरे कोनी समझ में आ रही। मैं पहले परेशान था, अर इब्बे परेशान हूँ, अर इस बात तै ज्यादा परेशान होण लग गया बाबू। बार बार ब्याह की कहो, बार बार। अरे ठीक दाब द्यूं सूं, के गलत दाब द्यूं सूं? सारी जिंदगी खाण ना आओगी एकले ने, कदे न्यू सोचता हो? माड़ा बहुत सोच विचार कर। अर मैं देखां उसने, सुरेंद्र ने बुलाऊंगा, अर कोई ठीक सा हिसाब किताब होके ये बालक ने देखांगे, अर ठीक ढंग का रिश्ता कर दूंगा। ठीक सै बाबू, तमने माननी तो सै कोनी, करनी मन की है अपनी, कर लो। हाँ ठीक सै, मैं तड़के देख के आऊंगा और उससे बात करूंगा। अरे सुरेंद्र। आ जा ताऊ। आ गया भाई। ताऊ राम राम। राम राम भाई, राम राम। और ठीक सै? हाँ, मैं तो ठीक सूं ताऊ। भाई, एक काम आया था मैं। तो आ जाओ ताऊ, फिर बैठ के बात करांगा। ना ना, इब तो मन्ने थोड़ी जल्दी सै, फेर बैठ लूंगा। तू न्यू करे भाई, तन्ने बेरा सै, घर में किसी माड़ी कहाणी बन गई। हाँ, वो तो ताऊ बेरा लग गया था, बाकी देखो जो बनी वो बुरी बनी। हाँ, पर चलो, जो हो गया सो हो गया। वो भगवान की करणी ने कौन टाल सके ताऊ? मैं भाई न्यू कहूँ था, कोई ठीक सा ढंग का बालक और देख दे तो मैं न्यू सोचूं छोरे ने फेर ब्याह दूं। चलो ताऊ, मैं देखा भाली करूँगा फिर। हाँ, देखिए भाई, कोई रलाऊ मिलाऊ सी जोड़ी मिल जा तो। यूं तो खुशी तो के रह रही सै, पर भाई फिर आगे परिवार भी तो चलाना है, तो वो चीज़ भी देखनी पड़ेगी। ठीक बात है। तो चलो कोई नहीं, मैं देखा भाली कर लूँगा, और बाकी आए हो तो चाय पी के चले जाइए। ना ना, कोई बात ना। देखे, जिसी भी हो ना, मन्ने बता दिए फोन करके जरूर, हैं? चिंता ना करो ताऊ तम, थारा परिवार का हमने सारा बेरा है। अपने आज के कोई अनजान कोनी। हाँ, ठीक है भाई। हाँ। ठीक सै। ठीक है ताऊ। पूरी उम्मीद मान के चालूं हूँ। हाँ, चिंता ना करो ताऊ तुम। अच्छी बात। हाँ, मैं देख लूंगा। ठीक। सुनो सै के? हाँ। मेरे आली भाभी का फोन आया था। न्यू बोली इब तो बहू भी आगी, इब तो आ जा। जा आऊं 5-4 दिन, काम तो करे लेगी। देखे, नई नई बहू आई सै, थोड़ा सा काम का हेद भेद आ लेण दे, फिर तो जाएगी। ले बेटा। ले बेटा। हेद भेद तो आंदा रहेगा, हेद भेद आली कौन सी बात सै? मैं तन्ने एक बात समझाऊं हूँ। के? जो कलेश तन्ने उस गेले रख्या ना, ध्यान राख लिए, कदे इस गेले भी यो कलेश राख। क्यां नै मन्ने कलेश राखणा सै, अर क्यों मैं कलेश करूँ थी? बात वाए बात सै, सांस इतने दिन के थे बेचारी की, के करां? उसके तो इतने दिन के सांस थे, पर देखे, बालक ने अपनी बेटी समझ कर राखिए। ना ना, मैं के और किम बनाऊं सूं? किसी बात करी जाओ, चा पी लो या। कड़ै बावली बातां में दिमाग गया सै। ओहो, मेम साहब तो सोण लाग रही सै। खड़ी हो ले नै। काम तेरा बाप करेगा, खेत में जाके न्यार की गठड़ी लिया। माँ, आज सुबेरे गोबर गेर कै आई नै, जद मेरे कड़ में झटका गया और दर्द होण लाग रहा है। मैंने गोली ली है, आराम हो जाए है, फिर ले आऊंगी। जै तेरी इतनी नाजुक काया थी, तो के जरूरी था ब्याह करवाणा? तेरे बाप के घरां रह जांदी। तन्ने न्यू बेरा था अक जमींदारी का काम सै, खेत में भी जाणा पड़ेगा और गोबर भी गेरना पड़ेगा, घर के काम भी करने पड़ेंगे। तो माँ, काम तो मैं करण ही लाग रही हूँ, जे एक आधी बार दिक्कत हो जाए तो या कोई मेरे हाथ में थोड़ी ना है। तेरे तो दिक्कत ही घर में बढ़ती होगी थी, मन्ने स्यान करे सै। तो फिर माँ, थम ले आओ। अच्छा, मैं ले आऊं तो तन्ने धो के पीऊंगी, हैं? माँ, के बात होगी? के बात होगी? देख नै क्यूकर बोलण लाग रही सै, चल चल डट दिए कोनी। नहीं सा माँ, मन्ने किमे गलत कोनी कह्या। धर दे ना माँ इसकै एक, बोलती बंद हो जाएगी इसकी। मनीषा, छोटी है, छोटी बनकर रह, बड़ी ना बने। और किमे? तन्ने न्यू कोनी दिखता, माँ है, इसकै आगे जबान लड़ाण लागी तू, शर्म आवै थोड़ी सी। तो माँ है, माँ कह सकै है, भाभी हूँ तेरी। तेरी भी पहले की ढाल घणी जबान चालण लागी, लागै सै तेरी बोलती बंद करनी पड़ेगी। बोलती बंद करी? इसका मतलब थमने मारी थी वा? हाँ, हम ही ने मारी थी। पर के सबूत है? अर के बिगाड़ लेगी म्हारा? के बिगाड़ लूंगी? मैं बताऊंगी थारे बेटा ने, और थारे दोनों की सच्चाई आगे लेके आऊंगी कि तुमने खून कर रखा है। इसका मतलब मेरी माँ और भाण ने मेरा घर उजाड़ दिया। इनने एक बार भी कोनी सोची, थारी बहू है वा, थारा बेटा की जीवन साथी है। अरे घर का वंश आगे बढ़ाण वाली है वा। उसके बाद भी माँ, ना माँ, बहुत गलत करया तुमने, बहुत गलत करया। मैं लेके आऊंगी थारी सच्चाई आगे। माँ, क्या तुम्हारी? हाय, क्या करने लग रही हो? देखा बाबू, यो रहा अपने घर में। या देखिए मेरी माँ, इसने न्यू भी कोनी सोची कि तेरी बहू है वा। बाबू, इसने, मन्ने तो शर्म आवे इसते बाहण कहती आन। अरे डायन, मैंने तेरे ते लाख बार समझाई थी, आगी ना अपनी उन हरकतां पे। जिस तरह वहाँ पहले मार दी, न्यू इसने भी मार जाओगी। तू लुगाई कोन्या, तू डायन सै डायन। अरे यो तो बाबू मेरा उराणा हो गया और मैंने इनकी बात सुन ली, नहीं तो आज फिर बाबू थारी एक बहू मर जाती और बोला जाता कि इसके भी अटैक आ गया। अरे बेटे, बेरा ना किस घड़ी में इसने मैं लेकर आया। अच्छा रे तू कॉलेज में, कोई सीखण जाओ कॉलेज में तू, हैं? रुको जी, आपका कोई हक नहीं बनता इनके ऊपर हाथ उठाने का। आप कानून हाथ में ना लो, इसकी सजा कानून देवेगा। इंस्पेक्टर साहब, बाबू, तो इसी की वजह। अब मैं ना जिससे क्यों मार दूं? रुक जाओ। बाबू, इंस्पेक्टर साहब, आप ले जाओ इन्हें हमारी आंखां आगे तै, इससे पहले कुछ गलत हो जाए। भाई, भाई, गलती होगी भाई, माफ कर। भाई, के गलती थी उसकी? वो अपना घर बार छोड़ के आई थी, थारे आगे पीछे हांडे जाया करती। ननंद, मेरी ननंद, मेरी ननंद, ले बेटा यो खा ले, ले बेटा यो ले ले। अर तन्ने शर्म आवे, मन्ने तो तेरे तै भाण कहते भी। बाबू, तो सुन ले बाबू, माफ मर गया तेरा बाबू आज तक। कोई बाबू नहीं तेरा। इसी हरकत। नू बताओ साहब, आपकी भी बेटी है, या भी शादी होके दूसरी जगह जागी, इसका साथ भी ये हरकत होवे, जब आपके दिल पर के बीतेगी? कोई फर्क कोनी पड़े जी, कोई फर्क कोनी पड़े इनका। चलो। आप इन्हें ले जाओ, ना तो मेरे हाथों कोई और एक क्राइम हो जाएगा। चलो आगे देख। बेटा। ठीक हूँ मैं। बेटा, मन्ने माफ कर दिए। बाबू, आप हाथ क्यों जोड़ो हो? बाबू। मन्ने ना बेरा था, ये इसी घटिया है। बड़े चाव तै अरमान तै लाया था बेटा। अर जो गलती हुई, मैं फिर माफी मांगू। ना बाबू, थारी कोई गलती कोनी। जिनने गलती करी है, उनने सजा कानून अपने आप दे देगी। बैठ जा बाबू, आजा।